पीपल्स पार्टी मिराटी विंग सिंध जो काइम इजलास विंग जे सदर ऐं एम पी ए लालचंद इकरानी जी सदारत में ख़ासि में थियो जंहिंखे ख़िताबु कंदे मीडिया सां ॻाल्हाईंदे लालचंद इकराणी चयो अनाड़ी कप्तान ऐं संदसि अनाड़ी टीम मुल्क ते थापे समूरी वांगु संदसि हवाले करे मुल्क खे नुक़सानु पहुचाए पियो वञे हुन इमरान ख़ान नायाज़ी नओं पाकिस्तान ठाहिण जी ॻाल्हि कई पर हिन हालत इहा आहे जो अवाम मुतालबो करे रहियो आहे त पाकिस्तान पीटीआई पाण वटि रखे अवाम खे वापसि पुराणो पाकिस्तानी मोटर न वञे में घटि में घटि सस्ताई ते हुई हुन चयो त नायल टोले एॾी महांगाई करे छॾी आहे जो ग़रीब माण्हू ॿिनि वेलनि जी मानी जे लाइ परेशान आहे हिन मौक़ो ते ॻाल्हाईंदे